वालेकुम। जो आज 4th स्टैंडर्ड EVS स्टेट नेट के साथ आपके सामने हाजिर है। आज EVS 1 में हम एक नया टॉपिक शुरू करने जा रहे हैं। ये वीडियो मुंबई महानगर पालिका के वर्कशॉप क्लास की तरफ से पेश किया जा रहा है। मैं अंसारी राशिद अख्तर। तो चलिए शुरू करते हैं हमारा EVS 1 का एक नया टॉपिक। अस्सलाम वालेकुम। आज 4वीं जमात EVS 1 यानी माहौल के मुतालिया हिस्से अव्वल के पहले सबक के साथ आपके सामने हाजिर है। बच्चों, आज हम EVS का पहला सबक हैवानात का दौरे हयात यानी लाइफ साइकिल ऑफ एनिमल्स ये शुरू करने जा रहे हैं। इस तस्वीर को देखिए। तस्वीर में कुत्ते के पिल्ले और उनकी माँ को अगर हम देखें तो क्या इनमें यकसानियत नजर आती है? तो आप कहेंगे हाँ, कि जिस तरह कुत्ते के जिस्म की बनावट है, बच्चों की बनावट भी वैसी ही है ना। उनके पैर, उनकी दुम, उसके चेहरे की बनावट, यहाँ तक कि उसकी जिल्द भी बहुत सारी यकसानियत रखती है। जबकि इस दूसरी तस्वीर को देखिए, तितली और अंडे से निकले हुए लार्वे की तस्वीर। क्या आप इन दोनों तस्वीर में कोई यकसानियत देखते हैं? नहीं, बिल्कुल भी नहीं। तितली, उसके पर हैं वो रंग बिरंगी है, जबकि लार्वा एक रेंगने वाला कीड़े जैसा नजर आ रहा है। तो आज हम इसी के बारे में पढ़ने वाले हैं कि किस तरह इन जानवरों का, इन हैवानात का दौरे हयात होता है। जो आपको पता होगा कि मुर्गी अंडे देती है और फिर उन अंडों से चूजे निकलते हैं। लेकिन क्या बिल्ली भी अंडे देती है? और बिल्ली के जो बच्चे होते हैं क्या वो अंडे से निकलते हैं? नहीं। तो हमें एक चीज समझ में आ गई। कुछ हैवान ऐसे होते हैं जो अंडे देते हैं, जबकि कुछ और हैवानात ऐसे होते हैं जो अंडे नहीं देते, बल्कि बच्चे माँ के पेट में नशोनुमा पाते हैं और फिर वहीं से उनकी पैदाइश होती है। जिस तरह बकरी है तो बकरी के मेमने और पूरी तरह नशोनुमा पाई हुई बकरी में कुछ ज्यादा फर्क नहीं होता। बिल्ली के बच्चे और बिल्ली में भी ज्यादा फर्क नहीं होता। ये बच्चे माँ के पेट में नशोनुमा पाते हैं और माँ के पेट से उनकी पैदाइश होती है। ये हैवानात अंडे नहीं देते। लेकिन कौवा, मकड़ी, गिरगिट जैसे कुछ हैवानात अंडे देते हैं। अंडे से चूजे की पैदाइश। चींटियां, तितलियां, मछलियां, मेंढक, सांप, ये तमाम हैवानात अंडे देते हैं। आम तौर पर इनके अंडे हमें दिखाई नहीं देते। कुछ छोटे हैवानात के अंडे बहुत छोटे होते हैं, इसलिए आसानी से नजर भी नहीं आते। इसलिए हम उनसे वाकिफ नहीं होते कि ये हैवानात अंडे देते हैं। लेकिन मुर्गी या बतख के बारे में हम जानते हैं कि ये अंडे देती हैं। मुर्गी के अंडे इतने बड़े होते हैं कि आसानी से नजर आ सकते हैं। मुर्गी अंडे देती है। अंडे में चूजों की नशोनुमा के लिए हरारत की जरूरत होती है, इसलिए अंडे देने के बाद मुर्गी अंडों पर बैठी रहती है और अंडों को हरारत पहुंचाती है। अंडों में चूजे आहिस्ता आहिस्ता बढ़ने लगते हैं। अंडों को हरारत देने के इस अमल को अंडा सेना कहते हैं। नशोनुमा मुकम्मल होने पर चूजे अंडों के खौल को तोड़कर बाहर निकल आते हैं और फिर जरा बड़ा होने तक मुर्गी चूजों का ख्याल रखती है। आपने देखा होगा कि जिस वक्त मुर्गी अंडों पर बैठी होती है, उस वक्त वो अंडों की हिफाजत के लिए जारहाना अंदाज इख्तियार कर लेती है। अंडों के पास किसी को जाने पर वो उसे मारने के लिए दौड़ती है। अब आप गौर करें तो मुर्गी और उसके चूजों में कौन कौन सी यकसानियत है? तो वो भी हूबहू
اپنے ماں کے جیسے ہی ہوتے ہیں۔ اسی طرح میمنے اور بکری میں بھی یکسانیت پائی جاتی ہے، لیکن تتلی کے لاروے اور تتلی میں بہت زیادہ فرق ہے۔ بچے اور پوری طرح نشو نما پائے ہوئے حیوان میں نمایاں فرق ہونا کایا پلٹ کہلاتا ہے۔ اب آئیے ہم دیکھتے ہیں تتلیوں میں کایا پلٹ۔ آپ نے تتلیاں دیکھی ہوگی جو نباتات کے قربت میں اپنا وقت گزارتی ہے۔ تتلیوں کی نشو نما کے 4 مرحلے ہیں: انڈا، لاروا، پیوپا یعنی خول، اور پھر بالغ۔ ان میں بالغ مرحلے کو ہم تتلی کہتے ہیں۔ چترنگی تتلی ہمارے یہاں بہت زیادہ پائی جاتی ہے۔ اس کی مثال کے ذریعے ہم دیکھیں گے کہ تتلیوں کی نشوونما کس طرح ہوتی ہے۔ چترنگی تتلی کی مادہ روئی کے یعنی آک کے پتوں پر انڈے دیتی ہے۔ انڈوں سے 6 سے 8 دن میں لاروے باہر نکلتے ہیں۔ تتلی کے لاروے کو سنڈی کہتے ہیں۔ سنڈی انڈے سے باہر نکلتے ہی فوراً کھانا شروع کر دیتی ہے۔ جس پتے پر وہ انڈے سے نکلتی ہے اس پتے کو بھی کتر کر کھا لیتی ہے۔ اس کے کھانے کی رفتار بہت زیادہ ہوتی ہے، اس لیے اس کی نشوونما تیزی سے ہونا شروع ہو جاتی ہے۔ ابتدائی 2 سے 2.5 دن تک چترنگی تتلی کی سنڈی اتنی بڑھ جاتی ہے کہ جسم کی کینچلی اس کے لیے ناکافی ہوتی ہے، لیکن اس کینچلی کے نیچے بڑے ہوئے جسم پر جو نئی کینچلی بنتی ہے وہ ڈھیلی ہوتی ہے۔ اب پرانی کینچلی سے سنڈی باہر نکل آتی ہے، اسے سنڈی کا کینچلی اتارنا کہتے ہیں۔ سنڈی دوبارہ تیزی سے پتے کھانا شروع کرتی ہے۔ اس کی نشو نما میں پھر سے تیزی آتی ہے۔ وہ 2.5 دن کے بعد دوبارہ کینچلی اتار دیتی ہے۔ اس طرح وہ 4 مرتبہ کینچلی اتارتی ہے۔ چترنگی قسم کی تتلیاں 10-12 دن سنڈی کی حالت میں رہتی ہیں۔ آخری مرتبہ کینچلی اتارنے سے پہلے سنڈی کسی تنے کی گانٹھ یا پتے پر ریشم جیسے دھاگے کا گچھا بناتی ہے۔ اس گچھے سے وہ اپنے آپ کو لٹکا لیتی ہے اور اس وقت کینچلی اتارتے ہی وہ خول میں بند ہو جاتی ہے۔ نشو نما کا یہ پہلا مرحلہ پیوپا کہلاتا ہے۔ خول کے اندر تتلی تقریباً 11-12 دن رہتی ہے۔ اس حالت میں وہ کچھ بھی نہیں کھاتی، لیکن اس کے جسم میں اہم تبدیلیاں ہوتی رہتی ہیں۔ خول کے اندر چترنگی تتلی کی نشو نما مکمل ہوتی ہے۔ اس کے بعد پوری طرح نشو نما پائی ہوئی یعنی بالغ تتلی خول سے باہر آتی ہے۔ اس وقت تتلی کو 6 لمبے پیر اور 4 خوبصورت پر ہوتے ہیں۔ تمام تتلیوں کی نشوونما اسی طریقے سے ہوتی ہے۔ تو بچوں، اس طرح ہم دیکھ رہے ہیں کہ کیسے تتلی کا دور حیات ہے۔ بچوں، آج کے لیے اس ویڈیو میں اتنا ہی۔ امید کرتے ہیں ویڈیو میں آپ کو سبق سمجھ آ گیا ہوگا۔ ویڈیو دیکھنے کے لیے تھینک یو۔ اللہ حافظ۔